तो भैया हो, आजकल एगो गाना बड़ा ट्रेंड करता। वो गाना के हम आप लोग के समझ रखल जाता नहीं। आप लोग वो गाना के सुन के बताई कि गाना कैसन लगल। दिल के मरीज बानी जोनी बात कर गम के हो, दिल के मरीज बानी जोनी बात कर गम के यार याद का दिलावेला जे भूल गईले हमके, यार याद का दिलावेला जे भूल गईला हमके।